हेलो दोस्तों, इस वीडियो में बताएंगे खेसारी लाल यादव के एक अहिरान सॉन्ग है, उस गाने के बारे में बताएंगे कि कितना बेस्ट है और कितना व्यूज प्राप्त किया है। खेसारी लाल यादव के गाना यह फ्लॉप हुआ, उसके बारे में बताएंगे। और एक पावर स्टार पवन सिंह के गाना आए हुए हैं जो भोजपुरी से गाना है, एकदम अश्लीलता से भरपूर गाना है, उस गाने के बारे में बताएंगे। तो सबसे पहले हम पवन सिंह के गाने के बारे में बताते हैं। तो पवन सिंह के गाना ई रहल बा, जो पवन सिंह के सिर्फ आवाज में भाई बा, और ई गाना एकदम चारों ओर से मतलब फ्लॉप बा, मार्केट से आउट बा। ये पवन सिंह के गाना जहां भी सुन बजा बेकार ही महसूस हुई, तो हम लोग को ई गाना सुनने लायक नहीं था। और खेसारी लाल यादव के ई गाना अहिर के दिमाग बहुत लोग के मतलब दिमाग में ई सोच बा कि खेसारी लाल यादव के जतिवाता गाना बा। खेसारी लाल यादव अरे भाई जतिवाता बा तो कौन सी पे तो जतिवाता कैले रहे ओ घरी आवाज तो ना उठल। लेकिन खेसारी लाल यादव के ई गाना अइले से बहुत लोग के जतिवाता लागता, जो उनकी खेसारी लाल यादव और शिल्पी राज की आवाज में बा। काजल कश्यप इसमें एक्ट्रेस बड़ी और कृष्णा बेदर्दी के लिखल हुआ गाना बा। और बात करी तो कान्हा सिंह का इसमें म्यूजिक बा। और आईवीएफ भोजपुरी धमाका पर गाना आइल बा। लेकिन ई भी कितना लोग के जलन होता नु कि 4 चैनल पर मेंशन कइल बा। अरे तो 4 चैनल पर मेंशन कइल गइल बा कोलिब्रेशन, तो उतने पब्लिक देखियन जितना एक चैनल पर देखियन। उ करे वाला गलती बा, उ खेसारी नइखन कइले, आईवीएफ भोजपुरी धमाका कइले बा। खेसारी लाल यादव के चैनल, शिल्पी राज के चैनल और अपने आईवीएफ भोजपुरी बवाल चैनल, चारों चैनल के मेंशन उ कइले बा। आ मेंशन क के 1 मिलियन के करीब पहुंचे वाला बा। 1 मिलियन प्लस व्यूज प्लस करथी। हमार वीडियो बनावे से पहले 1 मिलियन में तनिए मुनी कम रहला व्यूज खेसारी लाल यादव के गाना। लेकिन तोह लोग देख के बताइए जा कि 1 मिलियन प्लस करता कि ना, कमेंट बॉक्स में बताइए जा। 1 मिलियन प्लस करती तो पवन सिंह हर तरह हर गाने से पीछा करी, कैसे कि खेसारी लाल यादव के ई गाना हिट बा और ट्रेंडिंग में बहुत जल्द जाए वाला बा। ट्रेंडिंग में भी सही चलत रहा, ना ध्यान देनी है खेसारी लाल यादव के गाना। और कितना लोग का जलन होता है, तो जलन के नीचे देखे के खेसारी लाल यादव के गाना के देखे के बाद एकदम मतलब पवन सिंह के चारों तरफ से चारों चीज कैले रहे के बाकी एकदम आगे नहीं के बढ़े देवे के, एकदम खेसारी लाल यादव के गाना के ट्रेंडिंग में रखे के बा। और टॉप ट्रेंडिंग में खेसारी लाल यादव के ई गाना रहे के चाहिए, जो ईरान गाना आइल बा खेसारी लाल यादव को। और पवन सिंह के उहे छोड़ दी ना, ई गाना के बात करें तो ई गाना चारों तरफ से फ्लॉप बा। लेकिन हाँ, व्यूज में कुछ अभी भी खेसारी लाल यादव को टक्कर देता ई पवन सिंह के गाना। लेकिन इनकर व्यूज ना देखनी, लेकिन अपना देखनी पहले के टक्कर देत रहला। लेकिन अभी ना बता सकी ना आगे बा कि पीछे बा, लेकिन ई पीछे ही होके के चाहिए, चारों ओर से चीत होके के चाहिए। कैसे कि खेसारी लाल यादव के गाना के आगे कोई कुछ ना रहे के चाहिए।